रायगढ़ के पुसौर थाना क्षेत्र के ग्राम जोगीतराई के खेत में आगजनी के मामला हर घलो संज्ञान में आए हे, जहां प्रार्थी लाल कुमार पटेल द्वारा शिकायत दर्ज में अवगत कराए हे कि जोगीतराई निवासी गीता कुमार के द्वारा म खेती किसानी के खातिर म अपन खेत में आग ल लगाए बताए जात हे, जहां आग के लपेटा ह तीव्रता में आकर के लाल कुमार के खेत में पहुंच के लगभग 25 से 30 नग सागौन पेड़ अउ बांस के भिरहा ला अपन तीव्रता के चपेट में ले लिसे, जेकर खातिर म लगभग 5 लाख रुपया के इमारती पेड़ हर आगजनी के हवाला में स्वाहा हो गे हे, जेकर खातिर म पुसौर पुलिस हर घटना ठौर में पहुंच करके आगजनी के अवलोकन कर विवेचना में लेकर के कार्यवाही ला करत हे, जहां खेत में आगजनी में हरिहर पेड़ के बंठाधार हर घलो हो गे हे, जहां पुलिसिया कार्यवाही हर जारी हावे, जहां पुसौर थाना क्षेत्र के ग्राम जोगीतराई के खेत में आगजनी के मामला हर संज्ञान म आए हे, जहां प्रार्थी के विवेचना के आधार म अब पुसौर पुलिस हर संज्ञान म लेकर के केस ला तीव्रता से जांच करत हे। क्षेत्र एरिया हालचाल जानकारी पाए के खातिर म छत्तीसगढ़िया 24 घंटा संग जरूर जुड़े। छत्तीसगढ़िया 24 घंटा, ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।